ओम शांति। अॼु मिठा मिठा शिव बाबा ब्रह्मानंद द्वारा चवंदा मीठे मीठे बच्चे भाव सिविन का पहिरियों छा चईंदा आहिनि कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो। मां निराकार आत्मा ब्रह्मकुटी जे विच में वेठी आहियां। मुंहिंजो बाप केरु आहे? निराकार परमपिता परमात्मा शिव। परमात्मा शिव खे सभु धर्म वारा अलॻि अलॻि नाम सां यादि कंदा आहिनि। हाणे मूंखे पंहिंजे बाप जो यथार्थ नाम रूप देश काल सम्झ में आयो कि मुंहिंजो बाप निराकार आहे, हुनजो नाम शिव आहे, उहो परमधाम निवासी आहे, उहो सतयुग जी स्थापना करण लाइ संगम युग ते ईंदो आहे। हुनजो कमु अथसि ताईं नर्क खे स्वर्ग ठाहिण जो कमु। बाबा चवनि था ये पुराणी छी दुनिया आहे न। जॾहिं भक्ति में हुयो त केॾो प्यार सां यादि कंदा हुयो न। हाणे मां तव्हांखे भक्ति जो फल ॾिनो आहे त मूंखे हाणे निराकार रूप में यादि करो। भक्ति जो बि पंहिंजो समय हुयो। द्वापर कलयुग खां द्वापर कलयुग 2 युग हिन सृष्टि ते भक्ति जो पाठ हुयो। अर्थात पाण भक्ति करे करे भॻवान खे यादि कंदा हुआसीं, पंहिंजे दुखनि खां मुक्त थींदा हुआसीं। लेकिन हाणे जो समय छा आहे? परमात्मा जेकी सम्झ थो ॾे, हुन सम्झ खे ॿुधी करे पंहिंजे जीवन में धारण करे पंहिंजे दुखनि सां ख़ुदि ई मुक्त थियो। हाणे परमात्मा पाण खे शक्तियूं गुण ऐं ज्ञान ॾियण आयो आहे। चए थो तव्हां भक्ति करे करे मूंखे सॾु कयो अथव न। हाणे मां सृष्टि में अची वियो आहियां। हाणे मां तव्हां सां मिलण आयो, तव्हांखे राह ॾेखारण आयो आहे। त राह जेकी मां ॿुधायां थो उहो ॿुधो ऐं हुनखे सम्झी करे जीवन में धारण करे हलो। जीअं माउ पीउ ॿारनि खे राह ॾेखारींदा आहिनि न कि हिन इहो कमु ईअं करो, ईअं करो। ईअं ई मां तव्हांखे हाणे जीवन जीअं सुख शांति वारो जीवन कीअं जीबो आहे उहो सेखारणु आहियां। पंहिंजो बुद्धि जो योग मूंसां जोड़ो त तव्हांखे सभु ॻाल्हियूं सम्झ में अची। ज्ञान ऐं भक्ति 2 चीज़ियूं आहिनि। जॾहिं मनुष्य आत्मा खे ज्ञान मिलंदो आहे त हुन में भक्ति न हूंदी आहे। छो जी भक्ति अर्थात सॾु करणु, ज्ञान अर्थात परमात्मा सां मिलन मनाइण। मनुष्य खे जेसि ताईं ज्ञान न मिले तेसि ताईं भक्ति कंदो ई रहंदो आहे। ऐं जंहिं महिल परमात्मा जी पहचान थी वेंदी आहे, परमात्मा सां आत्मा मिली वेंदी आहे त पोइ भक्ति आपे ई छॾे छॾंदा आहिनि न। सम्झो तव्हां कंहिंखे ॾाढे समय खां सॾु था करो, अगरि तव्हांजे उहो घर अची वञे त तव्हां हुन सां मिलन मनाईंदव या अञा ताईं फ़ोन करे करे हुनखे सॾु कंदव? त भक्ति बि इहो ई आहे, भॻवान खे सॾु करणु। हाणे भॻवान पंहिंजे घर आयो आहे, हिन सृष्टि में आयो आहे। हाणे समय आहे परमात्मा सां मिलन मनाइण जो, उनखे पंहिंजी हर ॻाल्हि मन जी ॿुधाइण जो। भक्ति में बि माण्हू केॾा प्रेम सां मूंखे यादि कंदा हुया न। इहो आहे ई सुख दुख हार ऐं जीत जो ठहियल ड्रामो आहे। त बाबा चए थो हिन में पाण ईअं न चई सघंदा आहियूं कि हाणे दुख छो आहे। सुख में थोरी चईंदा आहियो कि सुख छो आहे। ये दुख सुख जो खेल ठहियल आहे, ड्रामो आहे न इहो। हाणे हिन ड्रामे खे सम्झी करे जीवन में हलंदा हलो। रचयिता ऐं रचना जो ज्ञान हाणे तव्हांखे मिलियो अथव न। बाबा हाणे आत्माउनि खे वरतो ॾियण आयो आहे, ज्ञान गुण ऐं शक्तियुनि जो। बाबा चवनि था कि तव्हां ॼाणंदा आहियो हिन रावण राज्य में दुख ई दुख आहे न। रावण अर्थात 5 विकार। 5 विकार स्त्री, 5 विकार पुरुष, जंहिंजो 10 शीशनि जो रावण ठाहे करे जलाईंदा आहिनि। हिन राज्य में, हिन विकारनि वारे राज्य में दुख ई दुख आहे। मनुष्य खे इहो मालूम ई न आहे कि असांजो सभिनि खां वॾो दुश्मन केरु आहे? रावण। ऐं हुननि खे इहो बि न पतो आहे कि आख़िर असां हिन खे हर साल छो था जलायूं। साधु संत बि न ॼाणंदा आहिनि कि आख़िर इहे दुनिया में दुख कॾहिं ख़तमु थींदो। छो जी उहो त भॻवान खे नेति नेति चईंदा आहिनि न भॻवान जे लाइ। त हाणे त ख़ुदि खे ई भॻवान चईंदा आहिनि असां ई भॻवान आहियूं। पहिरियों त वरी बि ठीकु हुया, चईंदा हुया कि असां भॻवान खे न ॼाणंदा आहियूं। हाणे त ख़ुदि खे ई भॻवान चईंदा आहिनि। त कीअं सम्झंदा? छो जी उहो थोरी दुखनि खे दूरि करे सघंदा आहिनि। दुखनि खे दूरि करण वारो त परमात्मा बाप आहे न।
उहो ई हिन समय अची करे विश्व जो सभु दुखनि सां पाण खे मुक्त कंदो आहे। बाबा चए थो कि शांति और सुख ये ॿ चीजूं तव्हांखे सत्संग में मिली सघंदी अथव। परम धाम में पाण आत्माउनि खे शांति मिलंदी आहे, छोजी पाण आत्मायूं हुते निराकार रूप में रहंदी आहे। निराकार रूप में आत्मा छा सुख भोगदी? सुख भोगण लाइ त शरीर में अचिणो आहे न। सत्युग में पाण खे सुख ऐं शांति ॿई मिलंदियूं। हाणे इहे ॿई चीजूं आहिनि त परमात्मा पाण खे सुख शांति जो वरतो ॾियणु आयो आहे। बाबा चए थो सुबुह जो टाइम सुठो हूंदो, फ्रेश माइंड रहंदो आहे न, लेकिन माताउनि खे घर जो कमु हूंदो आहे, हिन करे ॾींहं जो ज्ञान ॿुधंदा आहिनि या ॿिए समय में ॿुधंदा आहिनि, परंतु सुबुह सुबुह जो ज्ञान ॿुधणु ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। तॾहिं त चई न सुबुह सवेरो उथो सवेरो सुम्हो। तो सुबुह सुबुह जो उथी करे एकांत में पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, परमात्मा खे यादि करो त परमात्मा जी शक्ति आत्मा खे मिलंदी आहे। परमात्मा पाण खे जेको जेको ॿुधाए थो उहो ॻाल्हियूं अंदरि ई अंदरि मनन करो त पाण खे सम्झ में ईंदो कि आख़िर हिन दुनिया में केरु आयो आहे ऐं असांखे ॻाल्हियूं ॿुधाए थो, हिन जो यथार्थ अर्थ छा आहे। सुबुह सुबुह जो फ्रेश माइंड हूंदो आहे न, त सुबुह सुबुह जो उथी करे वीचार सागर मंथन करो। काथे न काथे शांति जी जॻह त हूंदी आहे, ॿियो काथे न त छत ते हली वञो। दुनिया वारनि खे त पतो ई न आहे, उहो त इहे ई था करनि कि दुख इहो परेशानी इहो परेशानी। ऐं हिते परमात्मा गुप्त वेश में अची करे सत्युग जी नई दुनिया जी स्थापना थो करे। बाक़ी माण्हू त अञा ताईं भॻवान खे सॾु था करनि कि अच अच अच, ऐं पाण ॿार भॻवान सां मिलन था मनायूं, परमात्मा खे पंहिंजे बाप जे रूप में पाण पहचानियो आहे ऐं हुन खां सुख शांति जो वरतो था वठूं। ॾिसो बाबा चए थो अहिड़ो तव्हांजो ऊचो भाग्य अथव न, त पंहिंजे हिन भाग्य खे पहचानो ऐं परमात्मा खे यादि करो त तव्हांजे जीवन में सुख शांति अची वेंदव। भॻवान वाच्य आहे न, मां तव्हांखे राजयोग सिखाए करे नर सां श्री नारायण, नारी सां श्री लक्ष्मी थो ठाहियां। सत्युग में नर नारायण हूंदो, नारी लक्ष्मी हूंदी। हाणे त असुरनि जी दुनिया आहे न। बाबा चए थो हिन राजयोग अर्थात पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि करण सां ई मनुष्य आत्मा, कलयुगी मनुष्य आत्मा सत्युगी देव आत्मा ठहींदी। मनुष्य विनाशी धन दान पुण्य कंदा आहिनि त उन्हनि खे ॿिए जन्म राजा ई घर में मिलंदो अथव। लेकिन हिते बाबा छा थो चए, तव्हां पंहिंजी सर्व बुरायूं विकार आदि मूंखे दान में ॾियो त तव्हांखे 21 जन्मनि जो सुख शांति जो स्वर्ग में राजा ई पद मिलंदो। पद जे लाइ, ऊच पद जे लाइ पुरुषार्थ त करिणो ई आहे न। हिते ई सभिनि जो पद फिक्स थी वेंदो, भई सत्युग में केरु छा छा कंदो। हाणे तव्हां बाप खां वरसो था वठो, बाबा पाण खे पढ़ाई थो पढ़ाए, त बाबा चए थो अच्छी रीति पढ़ाई पढ़ो त जन्म जन्मांतर राजा ई घराने में जन्म वठंदो। पहिरियों जन्म मिलंदो ऊच घराने। पाण खे हर जन्म अगरि ऊच घराने में खपे त सुठी रीति पढ़ाई पढ़णी पवंदी। अगरि सुठी रीति पढ़ाई न पढ़ंदव त पोइ हुते बि हुन अनुसार पद मिलंदो न। जेतिरो पढ़ंदव, जेतिरो बाबा जो इहो ज्ञान सम्झंदव, ॿियनि खे बि दान कंदव। बाबा चए थो बाक़ी माण्हू त धन दान करे उच पद पाईंदा आहिनि न, लेकिन परमात्मा बाप चए थो जेतिरो मुंहिंजो इहो ज्ञान जो धन, बाबा जो इहो ज्ञान जो हिकु हिकु शब्द अगरि पाण सम्झी करे जीवन में धारण कयो, ॿियनि खे बि ॿुधायो त पंहिंजी लाखनि जे रूप में पंहिंजी कमाई थी वेंदी। बाबा जो हिकु हिकु ज्ञान जो रतन लख रुपए जो आहे। सम्झो बाबा हाणे पाण खे चए थो सुठी रीति पढ़ो। अगरि पाण रोज़ सुठी रीति पढ़ंदासीं त रोज़ पंहिंजी कमाई थींदी। त बाबा जो हिकु हिकु रतन लाखों रुपए जो आहे। हिन खे पढ़ी करे सम्झी करे ॿियनि खे बि दान कंदा, ओतिरो पंहिंजी कमाई थींदी। जे स्कूल में टीचर पढ़ियल लिखियल हूंदा आहिनि, सुठो रीति पढ़ाईंदा आहिनि, त उन्हनि खे ओतिरी इनकम मिलंदी आहे न। हाणे पाण खे बि परमात्मा जो इहो ज्ञान सम्झी करे जीवन में धारण करे
पोइ ॿियनि खे जेतिरो ॿुधाईंदव ओतिरी तव्हांजी कमाई थींदी वेंदव। त बाबा चए थो सुठी रीति पढ़ो बि ऐं ॿियनि खे बि दान कंदा रहो। दानी ठहो त हुते ऊच पद पाईंदव। द्वापर कलयुग खां त धन दान कंदा हुआसीं त ऊच पद मिलंदो हुयो न, लेकिन हिते परमात्मा जो ज्ञान धन दान कंदासीं त ऊच पद पाईंदासीं। सभिनि खां महांगो दान ज्ञान कहिड़ो रतन आहे बाबा जो? मन मना भव। अगरि तव्हां कंहिंखे बि इहो सम्झायो कि भई तव्हां आत्मा आहियो, तव्हांजो बाप परमात्मा अथव, तव्हां आत्मा ऐं शरीर ॿ चीजूं आहे, शरीर जो संबंधी अलॻि, आत्मा जो संबंधी अलॻि। त तव्हां पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे हुन निराकार बाप खे यादि करो त तव्हांजा दुख दूर थींदा। त इहो हिकु शब्द मन मना भव जो था, पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, बाप खे यादि करो, इहो हिकु रतन सभिनि खां ॾाढो महांगो आहे। सभु इहो दान, अगरि ॿियो कुझु बि नथा दान करो त सभिनि खे इहो ज्ञान रतन दान करो त तव्हांजी लाखों रुपए जी कमाई थी वेंदी। पोइ तव्हांखे सत्युग में ओतिरो धन मिलंदो। बाबा चए थो कि सभिनि खां सुठो दान करण वारो बाबा जो ज्ञान धन आहे मन मना भव। बाबा बि ॾिसो महादानी ठहियव न, बाबा बि त पाण खे ज्ञान धन दान करण आयव न। बाबा चए थो सुख शांति जो वरतो त तव्हांखे हाणे ई मिली सघंदो आहे। पहिरियों सुख में आत्मा ई ईंदियूं आहिनि दुनिया में। कोई बि आत्मा चाहे सतयुग में ईंदी, चाहे त्रेता में, चाहे द्वापर में, चाहे कलयुग में, जेकी बि आत्मा पहिरियों मथां खां हेठि ईंदी आहे, उहो पहिरियों सुख ई ॾिसंदी आहे। ॾिसो कृष्णन जे लाइ चईंदा आहिनि न कि पहिरियों जंगलनि में रहंदा हुया, पत्ता आदि पाईंदा हुया, छो जी विकार जी दृष्टि न हुई न, सभी सुखी रहंदा हुया। छो जी पहिरियों उहो धर्म जी आत्माएं आयूं त सुठी हुयूं, सतो प्रधान हुयूं। हाणे त सभु तमो प्रधान ठही विया हुआ। सभी आत्माएं पहिरियों सुख जो पाठ वॼाईंदियूं आहिनि, पोइ दुख जो पाठ। पंहिंजो सुख दुख जो पाठ आत्मा में नूंदल आहे। जो बि धर्म ईंदो आहे, सभिनि जा धर्म स्थापक जेका हूंदा आहिनि, उहो ॿिए शरीर में प्रवेश करे धर्म स्थापन कंदा आहिनि, पोइ ॿियो जन्म वठंदा आहिनि। छो जी पहिरियों आत्मा मथां खां हेठि ईंदी त दुख थोरी भोगंदी। त पहिरियों आत्मा ईंदी आहे, धर्म स्थापन कंदी आहे, पोइ ॿियो जन्म वठंदी आहे। तव्हां ॿार सभिनि खे सम्झायो कि बाप नई दुनिया जो रचयिता आहे। बाबा भारत खे ऐं आत्माउनि खे वरतो ॾियण आयो सभिनि आत्माउनि खे वरतो ॾियण आयो आहे, लेकिन हुननि में बि ख़ासि कहिड़ी धर्म वारनि खे वरतो थो ॾे बाबा? देवी देवता धर्म वारी आत्माउनि खे। ऐं हिन दुनिया में ही, भारत में ही इहो धर्म हूंदो। त बाबा चए थो मैं भारत, ख़ासि भारतवासियुनि जे लाइ आयो आहे, आम पूरी दुनिया जे लाइ आयो आहे, सभिनि खे वरतो ॾियण। सतयुग में ॿियो कहिड़ो बि खंड न हूंदो, ॿियो कहिड़ो बि देश न हूंदो, सिर्फ़ु भारत ई हूंदो। ड्रामा अनुसार इहो ठहियल आहे न, भारत अविनाशी भूमि आहे। भारत एतिरो ऊंचो देश आहे, जे देश में केरु अवतरित थींदो आहे? परमात्मा स्वयं अवतरित थींदो आहे। बाक़ी के खंड में परमात्मा न ईंदो आहे। इहो भारत अविनाशी खंड आहे। मां गीता में लिखियल आहे न, प्रलय थी वेंदी आहे, जलमय थी वेंदी आहे। बाबा चवंदा आहिनि न, बस बाक़ी सभु पाणी में हली वेंदा, लेकिन भारत भूमि सदा रहंदी आहे। हिन ही भूमि ते सतयुगी दुनिया जी स्थापना थींदी। हिते ही कृष्ण जो जन्म थींदो। कृष्ण अहिड़ो देवता आहे कि जो पहिरियों योग बल सां जन्म वठंदो, तॾहिं त कृष्ण खे भॻवान जे रूप में यादि कंदा आहिनि। श्री कृष्ण पूरे 84 जन्म हिन सृष्टि ते पूरा कया अथई। कृष्ण जी आत्मा 5000 साल उहे हिन सृष्टि ते रहियल आहे। ऐं परमात्मा हुन ही आत्मा जे रथ में ईंदो आहे न, 84 वाले जन्म वारे कृष्ण जी आत्मा जॾहिं 84 जन्म वठी करे कलयुग अंत ते ईंदी, हुन जे ई शरीर में भॻवान अची करे पाण खे सच्चो गीता ज्ञान थो ॾे। उहो ही आत्मा सतयुग में वञी करे पहिरियों योग बल सां शरीर वठंदी आहे। भॻवान हुनखे वरसो ॾिनो हुई न, हिन करे हुनखे भॻवान जे रूप में यादि कंदा आहिनि। त भॻवान खां पोइ पहिरीं ऊची आत्मा आहे कृष्ण जी आत्मा। इहे चक्कर फिरंदो ई रहंदो आहे न। हिन समय पाण आत्माउनि खे कोई शक्ति गुण आदि न आहे। चईंदा आहिनि न
कि असां में कोई शक्ति कोई गुण न आहे, हाणे असांजे मथां तरस करो। त भॻवानु पंहिंजे मथां तरस करणु आयो आहे, लेकिन हुन में बि भॻवानु पाण खे आशीर्वाद न ॾींदो आहे, न ही ईअं कोई पाण खे चईंदो तव्हांजा दुख दूर थी वञे, सम्झ ॾींदो आहे, मत ॾींदो आहे। लक्ष्मी नारायण हिन ई दुनिया में राज्य करे विया। पहिरियों लक्ष्मी नारायण जी 8 गद्दियूं, पोइ राम सीता जी 12 गद्दियूं, पोइ त अलॻि अलॻि द्वापर युग खां राजा रानी अलॻि अलॻि बंटवारो थी वियो न, लेकिन सत्युग त्रेता में पूरी विश्व ते लक्ष्मी नारायण जो राज्य हुयो, त्रेता में पूरे विश्व में राम सीता जो राज्य हुयो, द्वापर युग में सभिनि पंहिंजो पंहिंजो हिसो खणी करे पंहिंजी पंहिंजी जॻह ते राज्य कंदा हुया। छोजी द्वापर अर्थात 2 थी विया न, द्वा थी वई, 2 थी विया, त धर्मनि जी बि वृद्धि थी वई, त थोरो थोरो दुख शुरू थी विया, विकार बि आया, त सभिनि पंहिंजो पंहिंजो राज्य खणी करे पंहिंजो पंहिंजो राज्य करणु लॻिया। बाप चवंदा आहिनि कि मां त संगम युग ते ईंदो आहे। हीअ सृष्टि बि हिकु घर आहे न, पहिरियों हिन घर में हिकु ई धर्म हुयो त सुख शांति हुई, हाणे हेॾा सारा धर्म आहिनि त दुख शांति आहे। हाणे अहिड़ी दुख शांति दुनिया खे कोई कंट्रोल करे नथो सघे, त बाबा चए थो हलो हाणे पंहिंजे घर, एॾा लड़ाई झगड़ा दुख आदि थी विया आहिनि, तंहिंखां सुठो त हलो पंहिंजे घर, पोइ अचिजो सतयुगी नई दुनिया में, जॾहिं हिकु धर्म हूंदो, हुते सुख शांति हूंदी। छो जी हिते रही रही करे बि तव्हां शांति सां त रही नथा सघो, घड़ी घड़ी मूंखे सॾु था करो, त मां बि मथे नथो वेही सघां न। बाबा चए थो तव्हां घड़ी घड़ी मूंखे सॾु था करो त मां बि मथे नथो वेही सघां, हिन करे हलो सभु पंहिंजे घर शांति धाम, पोइ अचिजो पंहिंजे पंहिंजे समय में। छो जी पहिरियों पहिरियों त सुखी हूंदो आहे न, कलयुग अंत में अति दुख थी वेंदो आहे न, त ज्यादा शोर शराबो थींदो आहे, ऐं भॻवानु वटि त मथे आवाज़ पहुचंदी आहे न। बल बाबा खे पंहिंजे मुख जी आवाज़ न पहुचंदी आहे, लेकिन सचे मन सां जेको यादि कंदो आहे हुनजी संकल्पनि जी आवाज़ त पहुचंदी आहे न। त बाबा चए थो ॾिसो इहे अनादि ड्रामा त ठहियल ई आहे, इहो हार जीत जो खेल आहे, हिन में जेको पार्ट हले थो न, इहे सभु हिकदमि एक्यूरेट ठीक थो हले। केरु थो चए, इहे परमात्मा जो सृष्टि जो डायरेक्टर आहे न, डायरेक्टर क्रिएटर मुख्य एक्टर चए थो हिन सृष्टि ते जेको बि पार्ट जंहिंजो हले थो इहो बिल्कुलु ठीक थो हले। मां क्रिएटर आहियां, मूंखे इहो ड्रामो ॾाढो सुठो लॻंदो आहे, त मुंहिंजे ॿारनि खे बि सुठो लॻणो खपे न, लेकिन ॿारनि खे सुठो छो नथो लॻे, छो जी पूरे ड्रामा जो राज पतो ई कोन अथनि भई इहो ड्रामो कॾहिं खां शुरू थियो, असां केतिरा जन्म वरिता आहिनि, असां कहिड़े कहिड़े जन्म छा छा कयो आहे, कंहिंखे पतो ई न आहे। लेकिन भॻवान खे त सभु पतो आहे, त भॻवानु पंहिंजी नज़र जे हिसाब सां छा थो चए कि ड्रामो ॾाढो सुठो थो हले, हिन में कंहिंसां बि कंहिंखे बि घृणा न करणी, भई पाण चऊं इहो हीअं थो करे, इहो हीअं छो थो करे, इहो हीअं थो करे, ऐं कहिड़े कंहिंजी हरकतियूं या कंहिंजो सुभाउ अहिड़ो हूंदो आहे कि माण्हू हिक ॿिए सां घृणा कंदा आहिनि। त बाबा चवंदा आहिनि कंहिंसां बि कंहिंजे बि पार्ट खे ॾिसी करे ॿारनि खे घृणा न करणो खपे। इहो त सम्झंदा आहियो न कि इहे बाबा पाण खे ॿुधाए थो कि इहे ड्रामो सुख दुख जो ठहियलु आहे, हीअ हिन में कुझु बि बुरो न आहे, ड्रामा जो राज बुद्धि में पाण ॿारनि खे रखिणो खपे। हाणे पुरुषारथ करे सतयुगी नई दुनिया में हलण लाइ तयारु थियण ई तव्हांजे लाइ फ़ाइदे वारी ॻाल्हि आहे। त बाबा चए थो हाणे जेकी दुनिया में असुरी संप्रदाय आहे, जेका बि मनुष्य आत्मा बुरा बुरा कम कंदियूं आहिनि, जेकी बि पाण आए दिन ॻाल्हियूं ॿुधंदा आहियूं, हिन कहिड़ी बि ॻाल्हि खे ॿुधंदे हुए न ॿुधो, हिन सां छो जो पाण खे कहिड़ो संस्कार पंहिंजे अंदरि कढणो आहे, घृणा जो। त अहिड़ी कोई ॻाल्हि पाण ॿुधूं ई न, ॾिसूं ई न, पंहिंजे जीवन में थोरी थो थिए, कोई कंहिंसां छा थो करे पाण खे त हुननि जे बारे में पतो न आहे कि हुननि कहिड़े जन्म में हुन सां छा कयो,
त पाण छो उन्हनि जी ॻाल्हियूं ॿुधी करे घृणा करूं? त इहो घृणा जो संस्कार पाण खे अंदरां कढणो आहे। कहिड़ी बि चीज खे ॾिसी, कहिड़े बि व्यक्ति जे स्वभाव संस्कार खे ॾिसी असांखे घृणा न करणी आहे। बाबा चए थो ये आसुरी संप्रदाय ऐं ईश्वरीय संप्रदाय जो खेल थो हले। भॻवानु चए थो इहो खेल थो हले, त पाण खे बि पल पंहिंजी एॾी बुद्धि विशाल न थी आहे अञा कि भॻवानु जंहिं हिसाब सां दुनिया खे ॾिसे थो पाण हुन रीति नथा ॾिसी सघूं न। त पाण नथा ॾिसी सघूं त परमात्मा पाण खे इहे बि थो चए, तव्हां नथा ॾिसी सघो त कंहिंसां घृणा बि न करो, कंहिंसां नफ़रत बि न करो। अगरि तव्हां सां कंहिं कुझु बुरो कयो अथई त तव्हां मूंखे ॿुधाए करे उहो ॻाल्हि भुलिजी वञो। लेकिन जंहिं इंसान सां असांजो कोई मतिलबु ई न आहे, जो आए दिन पाण न्यूज़ ॿुधंदा आहियूं या अहिड़ी कोई ॻाल्हि कंहिंजी ॿुधंदा आहियूं या ॾिसंदा आहियूं, त अहिड़ी ॻाल्हियूं न ॿुधो न ॾिसो उहो सुठो आहे, लेकिन घृणा न करणी आहे। नॉलेज जे रीति सां रखो, लेकिन कंहिंसां बि घृणा न करणी आहे। बाबा चए थो कि भक्ति त तव्हां कंदा रहंदा आहियो। हाणे मां तव्हांजे लाइ सतयुगी नई दुनिया जी स्थापना करणु आहियो, त हाणे मूंखे यादि करो। घर वेठे तव्हांखे भॻवानु मिलियो आहे न। दुनिया में बि माण्हू सोचंदा आहिनि, भक्ति कंदा रहंदा आहिनि, चवंदा आहिनि भक्ति जो फल भॻवानु ज़रूरु ॾींदो असांखे। घर वेठे कोई न कोई रूप में भॻवानु अची करे मिलंदो ज़रूरु। अहिड़ा केरु सोचंदा आहिनि जेका भक्ति कंदा आहिनि। ऐं सन्यासी छा सोचंदा आहिनि? उहे सोचंदा आहिनि कि असां आप ई परम धाम में हली वेंदासीं। ईअं सोचंदा आहिनि। उहो त परम धाम खे यादि कंदा रहंदा आहिनि, लेकिन परम धाम में रहण वारे बाप खे उहे यादि न कंदा आहिनि। लेकिन हाणे त पाण खे पतो आहे न, जेसि ताईं भॻवान जी पहचान न मिलंदी त पाण आत्मा जे मथे न वञी सघंदा आहियूं। छो जी आत्मा खे मथे वञण लाइ पंहिंजो सभु हिसाब किताब हिते चुकतो करणो। त बाबा चए थो हाणे ब्रह्म महातत्व सां योग न लॻायो, हुन ब्रह्म महातत्व में रहण वारो जेको निराकार बाप आहे न, हुनखे निराकार रूप में यादि करो। दुनिया में त अनेक मतियूं आहिनि। हाणे परमात्मा बाप अची करे सभिनि खे हिकु मत थो ॾे। कहिड़ी मत थो ॾे? पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, मूंखे निराकार रूप में यादि करो। तव्हां सभु आत्मायूं भाउ आहियो। ये शरीर जा अलॻि अलॻि धर्म आहिनि, जंहिंजे कारण तव्हां लड़ाई झगड़ो था करो कि असांजो धर्म वॾो, असांजो धर्म वॾो। ॾिसो बाबा जी मत केॾी ऊची आहे न। असां सभु निराकार आत्मायूं भाउ आहियूं। इहे सभिनि खे पतो लॻी वञे, सभु निराकार बाप खे यादि करनि त सभी हिकु मत सां हलणु लॻी वेंदा न। ये ड्रामो त अनादि ठहियलु आहे। ये ॾाढो सुंदर नाटक आहे। ड्रामे में सुख दुख जो पाठ नूंदल आहे, जंहिंखे ॾिसी करे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। बाबा चए थो ये ड्रामो ॾाढो फाइन ठहियलु आहे, मूंखे ये ॾाढो पसंदि आहे। हिन में ॾींहुं बि आहे त राति बि आहे, हार बि आहे त खेल बि आहे, जीत बि आहे। तव्हां हाणे मुंहिंजी शक्ति सां रावण सां विकारनि ते जीत था पायो। पोइ द्वापर युग में तव्हां विकारनि जे वश थी करे हार खाई छॾंदव। हाणे वरी खां मूंखे यादि करो ऐं हिन विकारनि ते जीत पायो त तव्हां जन्म जन्मांतर 21 जन्मनि जे लाइ सुख शांति पाईंदव, उच्च पद पाईंदव। कंहिंजे बि पाठ खे ॾिसी नाराज़ न थियणो आहे। जेको जंहिंजो पाठ आहे उहो वॼाए थो, तव्हां बि पंहिंजो पाठ सुठी तरह वॼायो न। कि ये खेल त कॾहिं बंदि थींदो ई न आहे। ये फर्स्ट क्लास खेल आहे। हिन खे ॼाणण जे लाइ बुद्धि ॾाढी विशाल खपे। भॻवान जी हिन ड्रामे खे पाण ॼाणे सघूं, हिन जे लाइ ॾाढी वॾी बुद्धि, विशाल बुद्धि खपे। बाप जीअं ज्ञान जो सागर आहे, उहो पाण आत्माउनि खे बि बाबा ज्ञान जो सागर ठाहे थो। इन करे बाबा चए थो जेको बि मां तव्हांखे ॿुधायां थो हुनखे वीचार सागर मंथन कंदव। जेतिरो वीचार कंदा ओतिरो तव्हांखे सभु ॻाल्हियूं सम्झ में अची वेंदियूं। केतिरो समय असां सुख जो पाठ वॼायोसीं, हाणे केतिरो समय असां दुख जो पाठ वॼायोसीं। हाणे तव्हां सभु कुझु ॼाणे विया आहियो न, तॾहिं त चओ था वाह प्रभु तव्हांजी लीला त ॾाढी सुठी आहे। प्रभु जी सभु रचनाएं आहिनि, भल कोई कहिड़ो बि कमु थो करे, लेकिन बाबा चए थो कोई कुझु बि करे थो, हुनजो पाठ उहो सुठी तरह निभाए थो। मूंखे पसंदि आहे। पाण चऊं इहे बॉम्ब्स छो था ठाहिनि, इहे सभु एॾे मथे छो था वञनि, जेको बि वेंदा आहिनि न मथे चांद तारनि ते, लेकिन हिन जे पुठियां बि कुझु न कुझु राज़ आहे।
जो बाबा ॼाणंदो आहे ऐं बाबा खे इहे सभु सुठो लॻंदो आहे कि हा भले कोई कुझु बि कंदो रहे लेकिन हिन ड्रामा में सभिनि जो पार्ट आहे। बॉम्ब्स ठाहिण वारनि जो बि पार्ट आहे त मथे वञण वारनि जो बि पार्ट आहे, चांद वग़ैरह जो। त बाबा चए थो हिन ड्रामा खे सुठी रीति सम्झो त कंहिंजो बि पार्ट फालतू न आहे, सभिनि जो पंहिंजो पंहिंजो पार्ट एक्यूरेट सभु वॼाइनि था। पाण बि पंहिंजो पार्ट एक्यूरेट वॼायूं। हाणे पाण खे पंहिंजो पार्ट छा मिलियो आहे कि पाण खे सतयुगी नई दुनिया जे लाइ पंहिंजे स्वभाव संस्कारनि खे सुधारणो आहे, दैवी गुणनि खे धारण करिणो आहे, परमात्मा खे निराकार रूप में यादि करे पंहिंजे जन्म जन्मांतर जे पापनि सां मुक्त थियणो आहे। सजा खाई करे मुक्त न थियणो आहे, बीमार थी करे मुक्त न थियणो आहे, कंहिंसां यादि मुक्त थियणो आहे, परमात्मा खे यादि करे। अच्छा मीठे मीठे सुठी लॻे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पण सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। पंहिंजे बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे बाप द्वारा मिलियल जो वरदान आहिनि या जेके बि ज्ञान जी ॻाल्हियूं आहिनि हुननि खे समय ते कार्य में लॻाए करे फलीभूत थियण वारा वरदानी मूर्त हो। बाबा जी की रोज़ रोज़ पाण खे ॻाल्हियूं ॿुधाइनि था या जेको बि अलॻि अलॻि पाण खे शक्तियूं गुण पंहिंजे अंदरि भरनि था उन्हनि सभिनि खे समय ते यूज़ करो, समय ते उन्हनि खे यादि करो। ईअं न ॿुधियो ख़तमु न, उनखे रिवाइज़ करो, पोइ पंहिंजे जीवन में उन्हनि खे कर्मनि में लायो, तॾहिं ई पाण बाबा जी हर हिकु ॻाल्हि जे खे धारण करे सघंदासीं, उनजो स्वरूप ठही सघंदासीं ऐं उहो ॿियनि खे बि पाण हुन रीति मदद करे सघंदासीं। भई भॻवानु असांखे मत ॾिए थो त असां हुनखे सम्झी करे जीवन में धारण करे हलूं न, हुन सां असांखे छा फ़ाइदो थो थिए तॾहिं त पाण ॿियनि खे ॿुधाए सघंदासीं। इहो करण ई सभु बाबा जे ज्ञान जी ॻाल्हियूं फलीभूत करणु। स्लोगन आहे अटेंशन नेचुरल हुजे त टेंशन स्वतः ई ख़तमु थी वेंदा। हाणे पाण खे हर समय छा टेंशन रखिणो आहे कि मां आत्मा सदा कंहिंसां गॾु आहियां, पंहिंजे बाप सां गॾु। सॼी दुनिया में कई प्रकार जी ॻाल्हियूं थी अचनि ऐं हुनखे सॉल्व करण लाइ कोई बि न आहे। त हाणे हिन दुनिया में जेकी सर्व प्रकार जी ॻाल्हियूं थी अचनि हुन खां पाण खे केरु छुड़ाए सघंदो आहे? परमात्मा बाप। त सदा इहे अटेंशन रखो कि मां कंहिंसां गॾु आहियां, परमात्मा सां। चाहे तव्हां सुम्हो था, खाओ था, पीओ था, सनानु था करो, धंधो था करो, ॿारनि खे था संभालो, रोटी था ठाहियो, कुझु बि कर्म करो था, कंहिंसां बि तव्हांजे शारीरिक संबंधी केतिरा बि आहिनि, लेकिन हाणे हिन हिकु संबंधी खे सदा साथ रखो, परमात्मा खे, त तव्हांजी सर्व प्रकार जी टेंशन स्वतः ही समाप्त थी वेंदी। अच्छा, ओम शांति।